हाय फ्रेंड्स आमे पृथ्वीर पांचटी महासागर ना आमे देखिबा। पृथ्वीर फर्स्ट हैला पैसिफिक ओशन बा प्रशांत महासागर, देन हैला आटलांटिक ओशन बा आटलांटिक महासागर, देन हैला इंडियन ओशन बा भारत महासागर, इंडियन ओशन बा भारत महासागर, देन साउथर्न ओशन बा दक्षिण महासागर, साउथर्न ओशन बा दक्षिण महासागर, देन आर्कटिक ओशन बा आर्कटिक महासागर, आर्कटिक महासागर, देन यार फुल फॉर्म देखिबा। यार शॉर्ट फॉर्म रे होची पेसा, तो पेसार फुल फॉर्म कोन देखिबा। पी फॉर पैसिफिक ओशन, पी फॉर पैसिफिक ओशन बा प्रशांत महासागर, ए फॉर आटलांटिक ओशन बा आटलांटिक महासागर, आटलांटिक महासागर, आई फॉर इंडियन ओशन बा भारत महासागर बा भारत महासागर, एस फॉर साउथर्न ओशन बा दक्षिण महासागर, दक्षिण महासागर, ए फॉर आर्कटिक ओशन बा आर्कटिक महासागर। जदि वीडियोटा भल लगे ताले सब्सक्राइब कर दिंतु शेयर। सबुठु छोट महासागर होची आर्कटिक महासागर, मन रख।